अखन अपने सब सुन रहल छी एसके राज रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। गोविंद गुरैया हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा, हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा। राधा मोहन सूरतिया देखा जइहा, राधा मोहन सूरतिया देखा जइहा। हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा, हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा। बने बने घूमतानी राधा तोहरा याद में, दिलवा दिमाग नहीं रहे याद में। हाँ बने बने घूमतानी राधा तोहरा याद में, दिलवा दिमाग नहीं अपना प्रेमी के दिलवा जुड़ा जइहा, अपना प्रेमी के दिलवा जुड़ा जइहा। हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा, हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा। राह तोहर जोहतानी दुनू नयन हो, राधा हेराई गइल सुख ना चयन हो। राह तोहर जोहतानी दुनू नयन हो, राधा हेराई गइल सुख ना चयन। जुग जुग के प्रीत रीत निभा जइहा, जुग जुग के प्रीत रीत निभा जइहा। हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा, हमरा बांसुरी के राग सुनी आ जइहा। राइटर अनिल ननिया गोविंद गोरैया हो, राधा से सुनई तो जाके इहे संदेश हो।
राइटर अनिल ननिया गोविंद गोरैया राधा से सुनई कह जाके इहे संदेश नीतीश राकेश से बतिया बता जइहा अनिल अमित से बतिया बता जइहा हमरा बांसुरी के रहा के सुनी